राम राम संगी, तो आप मन के स्वागत है मोर नया वीडियो में। और मैं आप मन बर फिर से लेके आया हूँ नवा कहानी। तो आज की कहानी में बताहूँ नकारात्मक सोच और सकारात्मक सोच के बारे में। तो चलो चलथन वीडियो ला चालू। तो एक गांव में एक मजदूर रहिस हे, वो मजदूरी करके अपन जीवन यापन चलाए। वो लगभग 5 से 6 साल से पैसा इकट्ठा करा रहिस हे अपन नवा घर बनाए बर। तो वो ह जैसे नवा घर बनाथे संगी हो कि ओकर गांव में भूकंप आ जाथे और जस्ट ओकर गृह प्रवेश के 2 दिन पहले ही ओकर नवा घर ह गिर जाथे संगवारी हो। तो कहीं बाहर रहिथे संगी हो, तो ओला कोई बताथे कि तोर नवा घर ह गिर गे। तो वो आदमी सबसे पहले जाथे मार्केट में, वहाँ से मिठाई लेथे और सब अपन पूरा पारा मोहल्ला ला खिलाथे और खुशी मनाथे। तो कई आदमी मन पूछथे, "भाई तोर तो घर गिरे, तोला दुखी होना चाहिए, तोला उदास रहना चाहिए, तो ते खुशी मिठाई बांटत हस और खुशी मनात हस, ते हाँ एखर राज का है?" के तो वो ह बोलथे, "देख भाई, 2 दिन पहले मोर घर गिरिस हे और 2 दिन बाद गिरतिस त मोर गृह प्रवेश हो जातिस और वहाँ हमन सब कोई रहत रहितेन और वो गिरतिस त हमन सबके जान चले जातिस, कोई नहीं बचतिस। तो वही कारण 2 दिन पहले गिरिस त मोर तो लिए तो अच्छा है, मोर परिवार तो बच गए, ओखर लिए ज़्यादा कीमती मोर घर नहीं।" ऐसे करके वो ह बताइस हे। तो ये होथे संगी हो सोच के फर्क। नकारात्मक सोच अलग है और सकारात्मक सोच अलग है। तो वीडियो कैसे लगिस मोला जरूर बताहू और अच्छा लगिस हो तो लाइक करो, शेयर करो एंड सब्सक्राइब कर दो।